नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन के बीच में हमन ह छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला लेके आथन, रूबरू कराते रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ म हमर पहुना हवय आकाश आनंद जी हवय, जो मन ह लोक कलाकार हवय और साथ ही साथ हमर बीच म हवय कुछु ले लेना वो मया के चिन्हा फेम स्टार गायक हवय गौरी शंकर कश्यप जी हवय, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो। तो आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत है आनंद जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपो मन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अभी आकाश आनंद जी हवय, तो अभी हमन ह जानबो इंखर मन के जो संगीत के शुरुआत कइसे करिन हे, और साथ ही साथ इमन ह म्यूजिक स्टूडियो भी चलाथे, स्टार म्यूजिक पामगढ़। तो एखर बारे में अभी भैया मन ह विस्तार से अपन जो संगीत के सफर हवय बताही। तो आनंद जी, सबसे पहली तो आप मन ह बताए रहिथो कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के पैदाशी गांव कहाँ हवय? ऐसे तो खैर मोर पैदाशी, मैं यहाँ से पामगढ़ से 10 किलोमीटर दूरी में ही रसौटा, मैं देहात गांव के हूँ। अच्छा। जाना, मैं एकदम देहात गांव के हूँ और गरीब किसान के बेटा रहे हूँ। और जब मोला ये फिल्मी लाइन और संगीत लाइन में जब रुचि होइच, तो मैं सीधा मैं रायपुर चल देंव। और रायपुर जाए, फिर वहाँ से फिर तरक्की में हुई। अच्छा। हाँ, हाँ। तो आप मन ला जैसे बचपन से ही शौक रहिस हे ये गीत संगीत में, या आगे चल के आप मन कोनो ल देख के सीखे हो, या आप मन हा प्रेरित हो के मोला भी अब संगीत के लाइन में आगू बढ़ना है इसे करके? खैर, वो तो कुछ चीज देखे बगैर इंटरेस्ट आवे नहीं। हाँ। सही बात है ना? हाँ, बिल्कुल। कुछ देर चीज देखे बगैर इंटरेस्ट आवे नहीं। वैसे मैं बचपन में रहे हूँ तो गोविंदा, संजय दत्त, मिथुन वगैरह फिल्म देखा हूँ। हाँ। तो एक्टिंग में मोला बहुत रुचि रहिस हे। हाँ। एक्टिंग में प्लस साथ साथ सिंगिंग भी मैं रुचि होइच, तो सिंगिंग कोर्स करे हूँ, जानो। ओकर बाद सिंगिंग कोर्स करे बाद मैं रिकॉर्डिंग में चल देंव। आज से 2015 के बात है। 2015 में रिकॉर्डिंग करे हूँ रायपुर में, और ओकर बाद फिर मैं आठ गाना रिकॉर्ड करे हूँ। अब मार्केट में लॉन्च करे हूँ। ओकर बाद मैं स्टूडियो देखे हूँ, तो फिर स्टूडियो में रुचि होइच। गाना फिर टाइम वो प्लस हो गाना। हाँ। हाँ, हाँ। हाँ। तो अभी आप मन के स्टूडियो के बारे में भी बता रहिथो, स्टार म्यूजिक जो पामगढ़ हे, एखर आप मन कब से शुरुआत करे हवा? स्टूडियो खोले के मोर मकसद नहीं रहिस हे। अच्छा। और स्टूडियो में खोले के मोर बिल्कुल मकसद नहीं रहिस हे। मैं गाना, मोर सिर्फ एक्टिंग के मकसद रहिस हे। हाँ। जैसे अभी फिल्म, अभी मोर फिल्म ही बने हे, ओकरो बारे में बताहूँ। हाँ। स्टूडियो ला ऐसे खोले हूँ कि ओला मैं कोकरो सपोर्टिंग मिलिच मोर। अच्छा। मैं रायपुर में जब मैं रहत रही हूँ, तो कोई मोर साथी मिलिच। हाँ। और वो मोर बहुत सपोर्ट करिच, वो बहुत सपोर्ट करिच। तो मैं स्टूडियो ले गेंव ओला, स्टूडियो ले गेंव ओला, जब मोर गाना रिकॉर्ड रहिस त, तो वो देखथे कि स्टूडियो बहुत बढ़िया है, अगर तैं स्टूडियो चलाबे तो मैं तोर कुछ सपोर्ट कर सकत हूँ। तो ओकर जरिए से मैं सपोर्ट से फिर मैं बनत, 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 बनत फिर यहाँ तक आए हूँ। अच्छा। तब जा से फिर स्टार्टिंग जब होइच तो अपन यहाँ से पामगढ़ के गौरी शंकर कश्यप भैया मिल गए। हाँ। सपोर्टिंग में। तब एकर गाना फिर धका धक, धका धक, धका धक रिकॉर्डिंग करेन। करीबन, करीबन कतेक करे होबो जी? करीबन, करीबन 40-45 गाना। हाँ, 45-50 गाना तो मार्केट में छोड़े हन। हाँ। बहुत मेहनत करेन गौरी भैया के लिए। अउ अन्य गाना है, तेहा अदर स्टूडियो भी में डाले है, काबर एकर साइड नहीं रहिसे, ना ही मोर साइड नहीं रहिसे, तो कुछ गाना हा हमन के बाहर भी डालिस, शुरू शुरू के रिकॉर्डिंग हा। अच्छा। तो आनंद जी, जैसे अभी आप मन हा बताए है, आप मन तो अपन पहला रिकॉर्डिंग ला सुंदरानी ऑडियो वीडियो में कराए है, दूसरा जगह कराए है, ओकर बाद आप मन हा खुद की स्टूडियो डाले, तो अभी तक आप मन के कतेक एल्बम है जो आप मन हा लॉन्च कर चुके हो, और साथ ही साथ आप मन के फिल्म भी हवे, तो बता रहिथो ओकर बारे में विस्तार से। गाना तो खैर मैं करीबन, करीबन 2016 से रिकॉर्ड करत हूँ। जे टाइम मैं यहाँ पामगढ़ में स्टूडियो डाले हूँ ना, तो स्टूडियो बहुत ज़्यादा महत्व, बहुत ज़्यादा महत्व, इतना काम करे, इतना काम करे, बहुत काम करे मैं। करीबन, करीबन मैं 3000 से 4000 गीत मैं रिकॉर्ड करे हूँ, अच्छा। अभी तक से 3000-4000 गीत रिकॉर्ड करे हूँ। ऐसे कोई साइड नहीं बचे होही जे मोर गीत यहाँ के पामगढ़ रिकॉर्डिंग स्टूडियो में रिकॉर्डिंग के गाना हा नहीं डाले होही। हर एक साइड में डाले हे, सुंदरानी में डाले हे, केके में डाले हे, एसबी, हर एक प्रकार के साइड में डाले हे, कौन डहरिया में डाले हे, और बहुत साइड में डाले हे भाई। और मैं वो टाइम 2016, 17 और 18 तक साइड नहीं चलात रहे हूँ, खाली रिकॉर्डिंग में व्यस्त रही हूँ बहुत ज़्यादा। तो ऑडियो रिकॉर्ड में बहुत ज़्यादा व्यस्त रही हूँ। ओकर बाद फिर मोर कुछ जानकारी मिलिस कि हाँ, यूट्यूब से पैसा मिलथे। तो फिर मैं 2018 में मैं यूट्यूब के मैं जारी करी हूँ। अच्छा। तब मैं अपन साइड में डाले हूँ, तो फिर अच्छा से अपन के जनता मन के रिस्पॉन्स मिलत हे, तो यूट्यूब में कुछ अच्छा इनकम हो जाथे, अच्छा खासा 20,000, 25,000, या फिर ज़्यादा तो नहीं आवे, 25,000, 20,000 ऐसे आथे। अच्छा, और अभी आप मन की स्टूडियो से निकले सबसे टॉप पॉपुलर गाना के बारे में बता रहे थे, कौन कौन सा गीत मन ह ज़्यादा पॉपुलर होइस हे, सुपर हिट होइस हवय? अपन यहाँ के स्टूडियो गाना तो खैर बनेच कन हे, जेमा फर्स्ट में अपन गौरी भैया, गौरी शंकर कश्यप के पामगढ़ काई टू तुरजाई हो रे। और दूसरा में हे सतनामी मारे शेर के दहाड़, जेला आप मन पंथी के माध्यम सुनथव। तीसरा में हे कहाँ पाबे दुलार बेटा मोर, दई मिले बाजार म, सतनामी बेटा कोनो कम नहीं हे, और ऐसे ऐसे बहुत सारा गीत हवय। अच्छा। और कतेक ला बताऊँ, याद नहीं आते, बहुत सारा साइड में बाहर बाहर भी डले डले हवय। और अपन का हे रिकॉर्डिंग, पर्दा के जो हीरो जो रथे ना, ते बाहर म देखथे ते हाँ हीरो हे। अच्छा। और जो काम करे कोई महत्व नहीं रहे। हाँ। ऐसे ऐसे मैं काम करे बहुत सारा डाले डाले हूँ, व्यक्ति जानत नहीं कि ये गाना मोर रिकॉर्ड करी, अब बहुत सारा गाना रिकॉर्ड करे करे हूँ। हाँ। हाँ। अच्छा, आप मन ह फिल्म के बारे में भी बताए रहिते हो आप मन के। हाँ, खैर फिल्म तो मोर बचपन के रुचि रहिसे फिल्म बनाए के, तो आज मैं ओला अभी 2021 में फिर शूट करे हूँ फिल्म ला। अब फिल्म पूरा शूट हो गए हे, जेकर नाम हे कसम छत्तीसगढ़ के। पूरा शूट होके मास्टर कैसेट मोर हाथ में हे, और आप मन ला नीचे डिस्क्रिप्शन में ओकर लिंक दे देबो विज्ञापन के। अब बहुत जल्द ओकर गाना वगैरह लॉन्च होने वाला हे, जेमा तरीका से अच्छा अच्छा कलाकार मन एक्टिंग करे हे, जेमा हीरो मैं हरूँ, ओमा निर्माता निर्देशक मैं हरूँ, और ओला 2023 तक लॉन्च करे के विचार हे। अच्छा। जेमा गौरी भैया ओमा सिंगिंग भी करे हे, गाना गाए हे, दो गाना। अच्छा। और ओमा ऐसे ऐसे चीज मतलब दर्शाए हन कि मतलब बड़ा अच्छा लगही, रोमांटिक लगही, पूरा कॉलेज वगैरह, रोमांस वगैरह, कॉमेडी वगैरह, हर एक चीज के हे। अच्छा। हाँ, जब लॉन्च होही ना, तब आप मन देखियो और बिल्कुल म मतलब आशीर्वाद दिहो। अच्छा, तो आनंद जी, जैसे आप मन ह स्टूडियो भी चलाथा, आप मन के स्टार म्यूजिक पामगढ़ हवे, तो एखर लिए आप मन ह कतेक सारा अनुभव के जरूरत पड़िस हे, अउ आप मन बता रहिथा, आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक होइस हे जब? अब देखा, बिना गुरु बगैर ज्ञान नहीं मिले। हाँ। है ना जी? बिना गुरु बगैर ज्ञान नहीं मिले। तो मैं जब एमा ए लाइन में आयो तो मोला, अब मैं स्टूडियो खोल डारे हूँ, लेकिन ज्ञान ला कहाँ ले पाहूँ? तो मैं चल दे यहाँ के अपन कवर्धा के भीमा बाजकर हे, भीमा बाजकर और मैं दोनों झिन हमन चल देन दिल्ली। ओकर बाद दिल्ली गेन, दिल्ली के फिर ओकर कुछ कुछ, अब से नए नए गे रहेन, तो कुछ कुछ वहाँ के ज्ञान समझ नहीं मिलिस। ओकर बाद फिर वहाँ से फिर आएन, आए के बाद फिर मास्टरिंग करके देखे तो अच्छा ही लगिस। फिर ओकर बाद फिर चल देन हमन इलाहाबाद। फिर यह इलाहाबाद से भोजपुरी पैटर्न से जब वहाँ से मास्टरिंग के प्लगइन वगैरह लेके आएन, ला के फिर वहाँ के फिर मास्टरिंग करथन, तब जाके अभी अच्छा लगत हे। तो मैं ज्ञान ले हूँ दिल्ली से और इलाहाबाद से। अच्छा। हाँ। तो अभी जैसे आप मन ह काफ़ी समय से ही, मतलब बचपन से ही आप मन ला शौक रहिस हे संगीत के प्रति, हाँ। एकर चलते आप मन अपन खुद की स्टूडियो भी चलावत हवा और आप मन के काफ़ी सारा गीत संगीत भी हवा, तो कोई गीत होही जोला दर्शक मन के बीच में आप मन गुनगुना रहिते हो? खैर, तो मैं गाना ला 2017 या 16 में गाना बंद कर दे रहे हूँ, काबर कलाकार के रिकॉर्ड में व्यस्त हो गए रही हूँ। हर एक प्रकार कलाकार, ऐसे को छत्तीसगढ़ कोई कलाकार नहीं बचे जेकर रिकॉर्ड करे मैं। बहुत अच्छा अच्छा गोयला बर्मन हो गए, किरण भारती हो गए, और भगत गुलेरी हो गए, गौरी भैया हो गए, और श्याम कुटेलिया, अमित कमल, मतलब ऐसे बहुत सारा जितना कलाकार है, मैं बहुत सारा कलाकार के मैं रिकॉर्ड करे ही हूँ। तो वो सब कलाकार के मैं काम में व्यस्त हो रहे, तो मैं गाना बंद कर दे रही हूँ थी। अच्छा। है ना? तो अब फिर अब ये प्रोग्राम मंच भी चलात हूँ। अच्छा, बता रहे थे आप मन के। हाँ, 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 आप मन नहीं बता रहे हो शायद। प्रोग्राम मंच भी चलात हूँ मैं, जेमा मोर प्रोग्राम को नाम है सुर दीवानी अनिता वानी। अच्छा। और जेमा मैं अभी 2022 में, अभी तो 20-21 तो कोरोना में चल दिस। हाँ। अब 2000, नहीं, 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 19-20 कोरोना में गिस हे। अच्छा, हाँ जी। अब 2021 में भी प्रोग्राम करे हूँ मैं, तो जनता मन, अपन लोगन मन, चाहने वाला बोलथे, "सर, कि आप मन प्रोग्राम अच्छा खासा करत हो, लेकिन आप मन कोई फेमस गीत बताओ।" तो मैं फेमस गीत गायत नहीं हो, तो कहाँ ला, मतलब, गीत ला बताते हो मैं? तो मोला टेंशन लग गई। हाँ। कि सही बात है, जनता मन मोर फेमस गीत जानना चाहत हे, मैं प्रत्येक कलाकार के रिकॉर्ड करत हूँ, तो मोरो प्रोग्राम लगाए हे जनता मन, लोगन मन, तो मोरो एक आध दो गीत फेमस होना चाहिए। हाँ। तो मैं अभी चार पांच ठो गीत गाए हूँ और गा के मैं रेडी रखे हूँ, अभी लॉन्च नहीं करे हूँ, ओला तरीका से वीडियो बना के लॉन्च करे हूँ ओला। अच्छा। हाँ। एक आध गीत सुना दे रहिते हो आप मन। हाँ, अभी तरीका से बना के रखे हूँ गीत हे, जेमा अभी आज के जमाना के गीत हे, तेकर गीत हे। हे मोरे नाव के चिन्हा मुंदरी पहिर लेना वो तैहा। हे मोरे नाव के चिन्हा मुंदरी पहिर लेना वो तैहा। ए तोरे मया म मैं हर हो रानी बइहा हो गेंव ना। हे तोरे मया म मैं हर हो रानी बइहा हो गेंव ना। ए हरे। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत है। तो आनंद जी, आप मन के जतेक भी दर्शक हवा, जो आप मन ला देखत हे, सुनत हे और आप मन के जो गीत संगीत ला पसंद करथे, जतेक भी संगीत प्रेमी हे, ओखर मन से आप मन और कुछ कहिहा, कुछ मैसेज देना चाहा? खैर, मोर सब्बो संगीत प्रेमी मन ला मोर हाथ जोड़ के विनती हे, जतना हमर यहाँ कलाकार के, नए नए कलाकार के, नए हो या पुराना हो, सब एक कलाकार के गीत निकलथे यहाँ से, तेला आप मन मया दुलार देथव, वैसे ही मया दुलार देते रहिहव। अभी साथ साथ मोर फिल्म आत हे, ओमा और आप मन के बहुत सपोर्ट के मोर जरूरत हे, और आप मन फुल सपोर्ट करिहव, और आप मन जब तक साथ देहव तब तक हम कलाकार मन आगे बढ़बो, और हर एक कलाकार गाना रिकॉर्ड करबो। आप मन हिम्मत दवव, आप मन जुनून दवव। बस यही मन से आप मन से मोर आशीर्वाद हे। तो आप मन ऐसे ही मतलब मोर हर एक यहाँ काम करे हो गीत स्टार म्यूजिक के, आप मन आशीर्वाद देते रहिहव। जी, धन्यवाद आपो मन ला, जो आप मन हा अपन जो संगीत के सफर रहिस हे, आप मन अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे हव, एखर लिए धन्यवाद आप मन ला। धन्यवाद। तो और साथ साथ अभी अपन फिल्म का ट्रेलर ला बहुत जल्द लॉन्च करने वाला हूँ। अच्छा। बहुत जल्द लॉन्च करने वाला हूँ। तो ओमा बहुत अभी जो कलाकार जो रहे ना, बहुत पुराना पुराना कलाकार हे, मतलब पुराना पुराना चेहरा देखे मिलही आप मन ला। और हीरो मा मैं हूँ, गौरी भैया सिंगर में हे, और अनीता वानी जी हे, सविता देवानी जो कोरबा से हे, सविता देवानी, वह मोर भौजी के रोल करे हे। मेन मुद्दा भौजी से उठे हे गीत, फिल्म पूरा कहानी भौजी से उठे हे, और आप मन देखिहा तो फिर आनंद लिहा ओकर, अब कहानी समझ मिलही, मैं का बताहूँ। हाँ। जी, धन्यवाद आप मन ला। और संगवारी हो, इसी ही हमन हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन के सोर संदेश लेके आप सबके बीच म आवत रहिथन। तो अगर आप मन हमर चैनल म नवा होहा तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा, जेकर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी ह मिलते रही। तो चलो फिर मिलबो कोनो नवा कलाकार मन के साथ म इसी ही गोठ बात करते हुए। तब तक ले आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।